କେତେ ଆଡେ ଖୋଜିବ ହେଲେ ହେଲେ କୋଉଠି ଅଛଲ ନାଇଁ ଏ ଦିଗରେ ନାଇଁ ହେଲେ ମାଇକନା ହେଲେ କୁଆଡେ ଗଲୁ ଲୋ ହେଲେ ବୁଢା ଲୋକଟାକୁ କାହିଁକି ହଇରାଣ କରୁଥିଲ ନାଇଁ ଏ ଦିଗରେ ନାଇଁ ହେଲେ କୁଆଡେ ଗଲୁ ଲୋ ନାଇଁ ଏ ଦିଗରେ ନାଇଁ ନା କଣ କଣ କରିବ ମଣିଷ ये किया हाँ पेट भारी चिकन दिशुची से सब खाईगला कि कदली चोपा गोटे ना भूत ना प्रेत रे कालिया रे मुंडी छाचुन टाणी बुट रे भूत हाबुड़ी लेनी रे फलमूल क्या भूत रे किए से तू ले बाहाड़ी ना बिहाड़ी ना घर छाड़ी ये कौन शुभु नहीं ले घरे कौन राग रुषा पलि आसु ना कौन तू किसी कहूनु मु गोटे कम आसी जीवरा मो कम जदि संपूर्ण न होला मो बेक मध्य हणा हबो बुझे ले ए बाटरे जने माइके ना उठी की जाउतले हाबुडे पड़ी जी देखियो मत कहबुडी जदि हाबुडे पड़ी जी मु सेही दिगो ले तू कहीं की मो पछरे धाई चुकी रे मां मते टिके तू शांति रे बच्ची बागु दे रे शांति कोन आउ अछि शांति मेला मो बाहाई गला ए तमु मोरा कहली ए जुआडे जाउ तो जा मन केबे दुख करनी मन दुख लाले कदली समला सब होळीची खाउन ए फळ खाइले बळा धरिबो ए तमे मन काई की दुख करछ कोन करिबी मोरी संगे चली आसु करिबी कोन कहउछ ए मां तुमको जदि न नेबी से राडी मो बे कहानी दबो तुम जेमिति जा करकी मो संगे आसो नाही आसीबनी काई की ए आ कोन मन मारी जाइडी बसतिबो मन मारी की बसिले कोन मु छाडी देबी आलो काहे किलो बचु अछु मन कुमारी ओटा माटी तते दबो की छाडी लहकाई तते नबी मोर संगते अठा लहकाई तते नबी मोर संगते बसुतिबु पटाटहु तळी तळी तुही कोन कहू नाहंती ई तोते मुह हाथ जोड़ी नेहुरा होउची रे जोड़ा जोड़ी आउ करनी तू एठारु चाली जा जोड़ा जोड़ी कले छिंडी जीव कुआडे जीबी देखुच मो अवस्था मा पाटरे पेट घर किनी मोड़ी देला झाड़ा पळेली भ किनी गोटे पाड़ होला पानी ठोपा आउ किछि नाइ मा छाड़ी रे मो पछपटटा टिके देखिलो झाड़ा फाड़ा गळी छि कि लाई लाई नले पानी बोतल व्यवस्था करियो आसो मा काई केमिति होउछ आसो तमे मो संगे आसो मा आसो मा आसो तू मत चिनी पर न हटा महंती काई तुम किए की मु आउ के नु आउ की मु से आश्रम कन्या अशोका सुंदरी ओहो नो आश्रम कन्या अशोका सुंदरी मु भाबिली राष्ट्रपति को नातुणी अच्छा आउ भालुकुणी साखिया दे दो तुम पाखरे लिया मुंडी लिया भोग चुप कर मूर्खटा महंती ना मां
ମୋ ପ୍ରିୟତମା ତ ଆସିଲେଣି ତମେ ଏଥର ତମ ବାଟ ଫଳ ନେଇକି ଗୋଟେ ଯା ନାଇଁ ଆଉ ଫଳ ପ୍ରତି ଯିବିନି। ଯିବନି ନାଇଁ। ଏଠି ବସି କଦଳୀ ଖା ହଁ ବଦଳି ଯିବ ଆମେ ଟିକେ ଦି ଜଣ ଯାକ ପ୍ରୀତି କରିବୁ ଯା ମା ତାଙ୍କ କଥା ଶୁଣନି ମୁଣ୍ଡ ଦୋଷ ଟିକେ ଅଛି ତାଙ୍କ କଥା ଶୁଣନି ତମେ ମୋ ସାଙ୍ଗରେ ଆସ ଆସିଲେ ଆମେ ଟିକେ ପ୍ରେମରେ ପ୍ରେମରେ ପ୍ରୀତି ରଚନା କରିବା ସିଆଡ଼େ ଉଣ୍ଡନି ସିଆଡ଼େ ଉଣ୍ଡ ଆମେ ପ୍ରୀତି କରିବା ପ୍ରେମ କରିବା ପ୍ରେମରେ ପ୍ରେମରେ ପଶା ଖେଳିବା ଆସ ମା ଆସ ଏ ଆସ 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 ପ୍ରିୟତମା ये पीरतीरे पोछा खेलिबा प्रियतमा पीरतीरे पोछा खेलिबा आनंद करिबा पीरतीरे पोछा खेलिबा चपल मती चपला मन बड़ा चपल मती चपला तमें आस आसबनी ना राग हे तले राग हे आसबनी तुम दिज जाक मो सांगे चल दिज जाक गले असुविधा इे पुणी दिज जाक को भाग बंटा हम केमी मो मुंड कम कलानी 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 पड़गला मन मन पड़गला आलो दिन 12टा राति 12टा मु तोर राति 12टा दिन 12टा तू मोर राति 12टा दिन 12टा मु तोर दिन 12टा राति 12टा तू मोर मत छाड़ी छाड़ी आउ का सागरे मत छाड़ी छाड़ी आउ का सागरे काटी बुझा कर लगे देवी तो पथरे बुला पूरा लगे देवी तो पथरे बुला से मत केबे सहीबनी ना से बरमणु को पड़ेले बंकु हाई बोले बुतु से मरी साइले मु काई मंगेबी मु धर्म काम करजी यार नाही नाही दिरान जगह आस आस एटा पुणी को ससुर को आइला चला ये कथरा छंद बेको मोड़ी दियंती जणे जणे जा तू किया बे रांदी ओहो तो भूले बाबा बाबा रे बाबा अटा महंती मन रखी चिन्ह पारिलु दाग दे जो हलौजी ए पर्यंत कहीं हलौजी कहीं कहीं बेमार छाड़ी जाओ अबे से तो कर्मर फल बे सेटा भी गोटे फल मु भाबिली जो ओहळा है फल ए दी जन जाऊ फल दउतले नाही गले खाई जाऊ आ चली जाऊ जी बाबा
ଆଉ ସବୁ ଭଲ ତ ମାଳି ଫାଳି ଗୁରା ଖୋଲି ଦଉନୁ ଆଉ ଶୋଭା ଦେଇ ଆବେ ଚିହ୍ନି ପାରିଲୁ ତାହେଲେ ନା ଚିହ୍ନିବିନି କେମିତି ତ ଏଠି କଣ କରୁଥିଲୁ ଏଠି ଫଳ ଖାଉଥିଲି ସତ୍ୟ ସତ୍ୟ ନା ମିଥ୍ୟା ମାଙ୍କଡ ଜଗି ଯାଇଛି ମିଥ୍ୟା ଆଉ ମିଛ ନୁହଁ ପାଟି କଣ ବାସ୍ନା ହେଲା ବାପା ଏଇ ସତ୍ୟ ଫଳ ବାସ୍ନା ହଁ ଫଳ ବାସ୍ନା ବାପା ସତ୍ୟ ନାଇଁ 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 ମୁଁ ତାଙ୍କୁ ଫଳ ଖୁଆଇ ଦଉଛି ଏ କଥାଟା ସତ୍ୟ ନିରାଟ ମୁଣ୍ଡ ଛୁଁଛି ଏଇ ଯୋଉଟା କହିବ କିଛି ଛୁଇଁବା ଦରକାର ନାହିଁ ଆଉ ତୋ ମନକୁ ମନ ତୁ କହିବୁ କେମିତି ଦେଖିବୁ ଦେଖି ଦେଖ ଦେଖି ଇଏ ଗୋଟେ ବଡ ହଜମ ପିଲା ମୁଁ କହୁଛି ମୁଁ ଜାଣିନି ତାଙ୍କୁ ଫଳ ଦଉଥିଲି ସେ ମନା କଲେ ଫାଳ ଗୋଟେ ସେ ଖାଇଲେନି ଆବେ ଦେଖିବୁ ଦେଖି ଦେଖିବୁ ଦେଖି ଦେଖ ଦେଖି କଣ ହେଲା ପଡ଼ିଗଲି ଏଠି କଣ କରୁଥିଲୁ ଫଳ ଖାଉଥିବେ ସତ୍ୟ ସତ୍ୟ ନା ହଁ ମିଥ୍ୟା ଫାଳେ ଖାଇଦିଅ ସତ୍ୟ ଖା ସତ୍ୟ ସତ୍ୟ ମୁଣ୍ଡ ଛୁଇଁଲି ସତ୍ୟ ବାଡ଼ିବୁ ନା କଣ ବାପାରେ ମୁଁ ପେଟ ବେମାରିଆ ଲୋକ ଏଠି କଣ କରୁଥିଲୁ ଏଠି ସାନ୍ତେ ପଠେଇଥିଲେ ତାଙ୍କୁ ନବାକୁ ସେଇଥିପାଇଁ ଆଇଥିଲି ନିମନ୍ତ୍ରଣ କରିବାକୁ ନା ମୁଁ ନିମନ୍ତ୍ରଣ ରଖିଲେ ଯାବେ ଖାଲି ତାଙ୍କ ପାଦ ଧରି ଏ ଜାଗା ଛାଡି ପଳେଇ ଯା ତାଙ୍କ ପାଦ ଆହୁରି ଧରିବାକୁ ପଡିବ ଯା ଆହୁରି ଧରିବାକୁ ପଡିବ ଯା ହଉ ମା ଟିକେ ଟେକିଦେଲ ମୁଁ ଧରିଦିଏ କଣ ହେଲା ଏଇଠୁ ସିଧା ସିଧା ଯିବୁ ଏଇଠୁ ସିଧା ସିଧା ଯିବୁ ତାଙ୍କ ପାଦ ଧରି ତାଙ୍କ ପାଗ ଘରେ ଏ ଜାଗା ଛାଡି ଯିବୁ ଜାଗାରୁ ଫୋପାଡ଼ି ଦଉ ଯା ମୁଁ ଫଳ ଖାଉଛି କିଏ ଯିବ କିଏ ଯିବ ମୁଁ ଫଳ ଖାଉଛି ବା କିଏ ଯିବ କିଏ ଯିବ ତୁ ମୁଁ ନା ତୁ ଯିବୁ ତମେ ଯା ମୁଁ ବର୍ତ୍ତମାନ ଫଳ ଖାଉଛି କିଏ ଯିବ କିଏ ଯିବ ତୁ ମୁଁ ଖାଉଛି ପରା ତୁ ବେ ଖାଉଛି ଯାଇ ହବନି ଯିବନି ତମେ ଯା ତୁ ହିଁ ଯିବୁ ମୁଁ ହିଁ ଯାଇପାରିବି ଦେଖିବୁ କେମିତି ଯିବୁ କେମିତି ଦେଖ। ଆଉ କଣ ଧରିଦେଲି ମା ତତେ କଣ କହିଲି ଧରିବାକୁ ସିଧା ଆଣ୍ଠେଇ ଆଣ୍ଠେଇ ଯିବୁ ସିଧା ଆଣ୍ଠେଇ ଆଣ୍ଠେଇ ଯିବୁ ସେ ଦେବୀଙ୍କ ପାଦ ଧରି ଏ ଜାଗା ଛାଡି ସେ ଦେବି ହଁ ସେ ଜଣେ କନାଖିଆ ଦେବି ଯା କନାକୁ କେତେ ଲୋକ ଆଗ ମା ମା ମାଲୋ ମା ମନ୍ଦର ମାଳିନୀ ମା ସିନ୍ଦର ମୋହି ମା ମତେ କ୍ଷମା କରିଦିଅଲୋ ବାବା ପାଇଗଲି ପାଇଗଲୁ ପାଇଗଲି ଯିବୁ ଯିବି ହାରି এটা রখিবু ସେଇଟା କଣ କରିବି এটা রখিলে মকা গিয়ারি জগিବାକୁ সুবিধা হবো କଣ নহলে তপুକୁ দেই দেবো হ্যাঁ ମୁଁ হ্যাঁ নাই ମୁଁ নাই এই মাল କିଏ ସେ মালটা মু এটা রখি କିଏ ଜଗିବ মু রাখি দেই କିଏ ଜଗିବ জগিব কি আছে କିଏ ସେ ଜଗିବ মিথুনু মিথুনু না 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 মালটা রাখ মালটা তপুକୁ দেই দেবো ସେଇଟା କଣ କରିବି তপুକୁ দেই দেবো তপুକୁ দেই দেবো ଏଇଟା ତୁ ରଖିଥା ମୁଁ କଣ ମରିଗଲିଣି ତୋର କାମ ଦବ ଧଳା ଧୋତି ପଡିଛି ବୋଲି ମୋ ଶବ ଭାବିଲି ଯା ଯାଉଛି ଯା ଯାଉଛି ଆବେ ଯା